जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। और अभी ना दोपहर के बजत है 1। संगवारी, मौसम है ना कुछ ऐसे है कि पल में पानी गिरथे, पल में बंद हो जाथे। अभी पानी इतना बड़े बड़े बूंद वाला गिरना स्टार्ट हो गे, मतलब ना फिर छोड़थे, फिर गिरथे, फिर छोड़थे, फिर गिरथे, 2 मिनट गिरथे, फिर बंद हो जाथे। लेकिन एकदम झमाझम वाला बारिश नहीं होए, लेकिन अभी ऐसे बूंद बांद वाला होवत हे। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। आज माँ मन आने वाला है घर संगवारी हो, है ना? तो आप मन ला आगे देखाहूँ मैं, मोला कुछ ला देख के हंसी आ गे। तो संगवारी हो आगे वीडियो में बने रहो। चलो मिलथन। संगवारी हो, अभी शाम के 6 बजने वाला है, अभी माँ मन आने वाला है घर, तो बस ओकरे तैयारी करत हन हमन ह अभी। तो चलो वीडियो में बने रहो, है ना? आप मन ह मिलथन, थोड़ा चौक वौक पूरना है मोला। अउ सूर्यांश रोवत हे जबरन के, दिखा दो कति घुसे हे, देखो। काय कर रहा है? कति घुसे हे? नौटंकी लइका। तो चलो वीडियो में बने रहो संगवारी हो, मिलथों। संगवारी हो, एकर में ह चौक पूरत हों, ऐसे बनाथे कि ऐसे खड़ी करथे वो, कैसने करो? खड़ी करके ऐसे कर। चौक ला कैसे पूरथे? तिरछा मुरछा होवत त। उल्टा बैठे देती, बैठ के बना ना। चार लाइन के चौक पूरथे का? से ये तिरछा हो गया नहीं। कुछ नहीं है। वो 2 मिनट के लिए ऐसे हरे कर से का होगी? कुछ नहीं हो। एकदम तीर हो गया का? नहीं, ठीक है। बस दू ठन बस कर दे तो है नहीं। अउ कै ठन करो? दू ठन काफी है। वो तो रायपुर में रुकिस होही का? पापा ला पीछे पहनावत रही। तब थोड़ा सा रेस्ट कर, है ना बाबू? तो देखा तो मैं काला हेलीकॉप्टर, ये मुड़ात नहीं आतिस ना, वो ट्रेन छूट गया था। भाई, ये मुड़ात आ रहा था। दादा। दादा। ये दादा। गौरी। संगवारी हो, तो अभी माँ, पापा, दादी, सारिका दीदी, सब कोई आगे हवे महाकाल से दर्शन करके। बोलो हर हर महादेव, है ना संगवारी हो। तो भैया नहीं आए, काबर कि वो वहीं रायपुर में ही रुक गए, ओकर ड्यूटी रहिस हे तो, है ना। वो सारिका दीदी, माँ, पापा मन, ऐसे दादी मन। तो अभी हमन ह भगवान के जो लाहे फोटो महाकाल के, ला आरती लेवत हन, और साथ में दादी, पापा, माँ, सारिका दीदी, चारों कोई के संगवारी हो, काबर कि ऐसे कुछ भी देव स्थल से आथे तो आरती करके घर में स्वागत करथे, है ना, ताकि भगवान के आशीर्वाद सदा घर में बने रहे और हम सबके परिवार ऐसे ही रहे बरकरार, खुशी, प्यार और आशीर्वाद बने रहे भगवान के करके। तो आशा करथन कि महाकाल के कृपा सदैव बने रहे आप सबके ऊपर, हम सबके ऊपर संगवारी हो। बोलो हर हर महादेव, बोलो महाकालेश्वर महादेव की जय। तो संगवारी हो, हमन टीका करत हन अभी सबको एक में। चलो आप मन ओरिजिनल वॉइस के संग एंजॉय। बोलो महाकालेश्वर भगवान की जय। सर बाबू जय सर। ओमकारेश्वर भगवान की जय। बोलो महाकाल महाराज की जय। बोलो सिद्धिदात्री माता की जय। सिद्धिदात्री माता हो। चिंतामन गणेश की जय। माता की जय। जय जय काली काली जय। ये नारियल का है। भेंट कर बेटा, वहाँ लाए ता, तीरथ धाम ले आए ता भेंट कर। दे। हाँ, पूजा कर, हाँ। खुश रहो, खुश। चला, संगवारी हो, तो अभी स्वागत सत्कार होगे, पूजा होगे संगवारी हो, है ना। चलो, वीडियो में आप मन बने रहो कंटिन्यू। कैसे लागिस? बढ़िया, मस्त, एक नंबर। लागिस? हाँ, आगे महाकाल पहली बार गए रहे हैं और बहुत सुंदर जगह है उज्जैन और महाकालेश्वर, ओमकारेश्वर और महाकाल। आप सबो संगवारी मन एक घाव बिल्कुल जाना चाहिए और देख के आना चाहिए। दादी अगर प्रसाद बांटत हे, देख। पापा, तोला कैसे लागिस? तो संगवारी हो, पहली बार घूमे हैं, और आप मन भी बिल्कुल महाकाल के दर्शन करे बर ज्योतिर्लिंग के बिल्कुल जाओ। देखो, माँ का का लाहे तेल देखात हे। का का लाहे दे? चूड़ी, माला, इही मन ह तो तीर्थ यात्रा के, वो मन अब्बड़ पहिने के देखने देखने ना ये दे माला, चूड़ी, काय काय लाहे संगवारी हो। अब अभी तो अउ देख, अउ जाओ। हाँ, पूरा फैमिली आओ। अब आप मन भी बिल्कुल हाँ, कुछ कुछ लाहे महाकाल से, ते सब ला निकालत हे संगवारी हो, चूड़ी चाकी। माँ। चूड़ी चाकी। अब एक सिंदूर उंदूर का कमा। सिंदूर ला तेरा खेरेस का पापा ल धरे। महाकाल के बुलावा कब आही हमन कब जाबो? जाबो अच्छे भविष्य में कभी ना कभी, हाँ। इतना सारा दिन है अभी, है ना? ए दे, ए भी नजर बट्टू वगैरह है। यहाँ दे पूरा, ए दे। फोटो दे दो, ए दे, एक फोटो। बारात में कर। लाए हो संगवारी हो, ए दे चिन्हा, कर मन बर। ये देखो संगवारी हो, ये देखो, मस्त दिखत ना, है ना? मेन दरवाजा में लगा। तो ये देखो संगवारी हो, नजर बट्टू मेन दरवाजा में दे। ये दे ये वाला माँ, अब्बड़ पहनथन, फैंसी वाला कितना है, इधर मोती वाला लाए। ये दे माँ, हाँ, देखो माला लाहे, चूड़ी लाहे, दे दादी प्रसाद देवत हे करा। हाँ, हाँ। ये गणेश वाला लड्डू है ना? हाँ, गणेश। हाँ, ये गणेश की। ये प्रसाद गणेश। ये में चिंतामणि गणेश। काय किथे? चिंतामणि गणेश। चिंतामणि गणेश। प्रसाद, ये भी प्रसाद। चूड़ी, माला। चूड़ी बांधे तैं पीरित के डोर, ये जोड़ी मोर। सिंदूर घलो कहाओ, रात को थोड़ी आग दो। ए दे हावे मम्मी सिंदूर। कति लो, ते कति लो। दूसरा बाबू। सिंदूर, सिंदूर लगी है, करे लगी। अब एक ठा खइबे होही। काय किथे? संगवारी हो, रात के 10:15 बज चुके हैं, खाना पीना खा डरे हैं सब कोई हा, है ना। तो ब्लॉग ला बस अतनी दूरिया तक शूट करे हूँ छोटे मोटे। आप मन ला कैसे लागिस हे बताहू, वीडियो अच्छा लागिस हे तो लाइक कमेंट शेयर कर दो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो। मिलते हैं नए ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।